ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह डिजिटल माध्यम ले प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अउ ई-गोपाला ऐप के करिन शुरुआत। केंद्रीय टीम के सदस्य मन ह आज बिलासपुर जिला के कोविड अस्पताल अउ सिम्स अस्पताल के करिन जांच, सिम्स प्रबंधन ला अलग ले वार्ड खोले के दीन सुझाव। अउ प्रदेश म अब तक 24,000 ले ज्यादा कोरोना संक्रमित मरीज मन ठीक होके लौटिन घर। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज डिजिटल माध्यम ले प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना के उद्घाटन करिन। ओमन ई-गोपाला ऐप के शुरुआत करिन, जेखर ले मछली पालन, बीज, बाजार अउ सूचना के बने व्यवस्था हो सकही। ये मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि ये योजना के शुरू होए ले भारत के जम्मो गांव आत्मनिर्भर अउ मजबूत होही। श्री मोदी ह किहिन कि ई-गोपाला ऐप एक डिजिटल माध्यम होही, जेमा मवेशी मालिक आधुनिक मवेशी के चुनाव कर सकही, संगे संग चारा अउ मवेशी मन के स्वास्थ्य ले जुड़े जम्मो सूचना एमा मिलही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले केहे हे कि ओमन रैपिड एंटीजन टेस्ट म निगेटिव पाए जाए वाले कोरोना लक्षण के सबो मामला म आरटीपीसीआर ले फेर ले जांच करंय। कुछ एक बड़े राज्य म रैपिड एंटीजन टेस्ट म निगेटिव लक्षण वाले मामला के आरटीपीसीआर जांच नइ करे जात हे। स्वास्थ्य मंत्रालय के बयान म केहे हे कि ये निश्चित करना जरूरी हे कि कोरोना लक्षण म निगेटिव मामला के जरूरी रूप ले जांच होवय, जेखर ले उखर संपर्क म अवइया लोगन म संक्रमण झन हो सकय। एती छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण ले बचाव बर मंत्रालय अउ विभागाध्यक्ष कार्यालय म सैनिटाइजेशन, स्वास्थ्य परीक्षण अउ उपस्थिति बर रोस्टर तियार करे जाही। काली ले अवइया इतवार तक मंत्रालय अउ विभागाध्यक्ष कार्यालय ल बने असन सैनिटाइज करे जाही। उहें, साप्ताहिक रोस्टर म अधिकतम एक तिहाई कर्मचारी अउ अधिकारी के ड्यूटी लगही। एखर संगे संग हर हफ्ता सम्मार, मंगलवार अउ बुधवार के स्वास्थ्य परीक्षण शिविर लगाए जाही। मंत्रालय आए जाए बर बस के संख्या म बढ़ोतरी होही। ओती बिलासपुर जिला के रतनपुर म कोरोना संक्रमण ले बचाव खातिर व्यापारिक संगठन ह आज ले 7 दिन बर तालाबंदी राखे हे। अइसने केशकाल के बाद अब जिला मुख्यालय कोंडागांव म आज रतिहा ले 5 दिन बर तालाबंदी के घोषणा करे गे हे। आदेश के मुताबिक दवई दुकान, पेट्रोल पंप, बस स्टैंड के होटल अउ राष्ट्रीय राजमार्ग के तीर तखार के भाग ला तालाबंदी ले अलग राखे गे हे। उहें, दूध दुकान बिहनिया 6 ले 7 बजे तक अउ साग भाजी के दुकान मंझनिया 2 बजे तक खुला रही। महासमुंद जिला चिकित्सालय म कोविड अस्पताल शुरू हो गे हे। ये सेंटर म गंभीर मरीज मन बर 28 बिस्तर म ऑक्सीजन के व्यवस्था करे गे हे। उहें, आईसीयू के छह ठिन बिस्तर अउ सांस ले म परेशानी होवइया मरीज मन बर 22 ठन बिस्तर सुरक्षित राखे गे हे। जिला के मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी एसपी वारे ह बताइन कि कोविड लक्षण वाले मरीज मन के इलाज बर अनुभवी डॉक्टर अउ प्रशिक्षित स्वास्थ्य कर्मचारी मन के सेवा ले जात हे। इही जिला म आयुर्वेद विभाग कोति ले काली संझा आयुष काढ़ा बांटे गीस। उहें, राजनांदगांव के डोंगरगढ़ शहरी क्षेत्र ल कंटेनमेंट जोन घोषित कर दे गे हे। काली 11 सितंबर के संझा 7 बजे ले 19 सितंबर बिहिनिया 7 बजे तक डोंगरगढ़ के जम्मो व्यापारिक संस्थान बंद रही। राजनांदगांव के उदयाचल भवन म लोगन के मदद ले कोविड केयर सेंटर शुरू करे गे हे। इहां मरीज मन ला प्राइवेट अस्पताल जइसन सुविधा दे जात हे। इही बीच बिलासपुर जिला म कोरोना संक्रमण के सरलग बाढ़त मामला ल देखत केंद्र के तीन सदस्यीय टीम ह स्वास्थ्य व्यवस्था ल देखिन। एमा जिला के कोविड अउ सिम्स अस्पताल के संगे संग होम क्वारंटाइन अउ स्वास्थ्य विभाग के कोरोना संक्रमित मरीज मन के इलाज के बने व्यवस्था के जांच करिन। संगे संग टीम ह सिम्स प्रबंधन ल एक अलग ले वार्ड खोले के सुझाव दिन, जेखर ले कोरोना मरीज मन के बने इलाज हो सकय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमित मरीज जल्दी स्वस्थ होवत हें। प्रदेश के आने-आने कोविड अस्पताल अउ आइसोलेशन सेंटर ले पाछू एक हफ्ता म 5700 ले जादा मरीज मन ल ठीक होए के बाद छुट्टी दे दे गे हे। प्रदेश म अब तक 24,000 ले जादा मरीज कोरोना संक्रमण ले ठीक होए हें। उहें, राज्य म कोरोना वायरस ले मौत होए लोगन के दर 0.90 प्रतिशत हवय। इही बीच, राज्य सरकार कोरोना संक्रमण म रोक लगाए खातिर सरलग जांच अउ इलाज के सुविधा बढ़ावत हे। संगे संग जम्मो जिला म सैंपल लेके सुविधा ल बढ़ाए गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गौठान म गोबर ले वर्मी कंपोस्ट तियार करे बर मनरेगा ले वर्मी टाका बनाए के काम ल मंजूरी दे के निर्देश दिन हे। मुख्यमंत्री ह आज अपन निवास कार्यालय म वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले छत्तीसगढ़ ग्रामीण रोजगार गारंटी परिषद के राखे गे बैठका म किहीन कि जम्मो धान खरीदी केंद्र म चबूतरा बनाए के काम अउ शेड बनाए के काम झटकिन पूरा करे जाए। श्री बघेल ह वन अधिकार पट्टा मिले हितग्राही मन ल भुइयां म फलदार पौधा लगाए अउ बड़े वृक्ष के बीच हरदी, अदरक अउ तिखुर जइसन फसल लेके बात किहीन। बैठक म मनरेगा के तहत 200 दिन के रोजगार दे संबंधी प्रस्ताव तियार करके केंद्र सरकार के मंजूरी बर भेजे के फैसला घलो ले गीस। रेल मंत्रालय ह सनिच्चर 12 सितंबर ले कुछ एक रद्दा म तय समय के मुताबिक 40 ठिन रेलगाड़ी चलाए के फैसला करे हे। ये रेलगाड़ी के बुकिंग आज ले शुरू हो गे हे। ये ह पूरा आरक्षित रही। कोरोना संक्रमण के सेती यात्री मन के बीच दूरी बनाए राखे अउ जम्मो जरूरी उपाय करे जाही। यात्री मन ले कहे गे हे कि ओमन भीड़ भाड़ ले बांचे बर ऑनलाइन टिकट ले सकत हें। दुरुग के हेमचंद यादव विश्वविद्यालय के आखिरी बछर के परीक्षा 14 सितंबर ले शुरू होही, जोन 29 सितंबर तक चलही। विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर अरुणा पल्टा ह बताइन कि ऑनलाइन परीक्षा के समय सारणी जल्दी बता दे जाही। ओमन किहिन कि हर एक दिन बिहिनिया 10:30 बजे विश्वविद्यालय अउ महाविद्यालय के वेबसाइट म प्रश्न पत्र समय सारणी के मुताबिक अपलोड करे जाही। परीक्षा देवइया मन प्रवेश पत्र म दे गे कक्षा अउ विषय के मुताबिक वेबसाइट ले प्रश्न पत्र डाउनलोड करके घर म खुद के A4 size के कागज म वो प्रश्न पत्र ला हल कर सकही। परीक्षा के बाद ईमेल या फिर एक ठिन लिफाफा म अपन जम्मो प्रश्न पत्र के उत्तर लिख के स्पीड पोस्ट ले संबंधित परीक्षा केंद्र म जमा करा सकथें। प्रदेश म राष्ट्रीय पोषण महीना मनाए जात हे। एमा पोषण, स्वास्थ्य अउ साफ सफाई राखे बर कतकोन कार्यक्रम होवत हे। इही संबंध म धमतरी जिला म घर के अंगना अउ चौक चौराहा म चित्र, स्लोगन अउ रंगोली ले पोषण अउ स्वच्छता के जानकारी दे जावत हे। संगे संग आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका मन ह घरो घर जाके कुपोषित लइका, गर्भवती अउ महतारी मन ला जागरूक करत हे। उहें, घर के अंगना म साग भाजी, फल वाले पौधा लगा के पोषण वाटिका तियार करे बर बताए जात हे। राजनांदगांव जिला के अंबागढ़ म पाछू महीना होए लूट के मामला म पुलिस ह छह झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। एमा तीन झिन उत्तर प्रदेश के हापुड़ जिला के अउ आने तीन झिन डोंगरगांव के रहवइया बताए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह डिजिटल माध्यम ले प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अउ ई गोपाला ऐप के करिन शुरुआत। केंद्रीय टीम के सदस्य मन ह आज बिलासपुर जिला के कोविड अस्पताल अउ सिम्स अस्पताल के करिन जांच। सिम्स प्रबंधन ल अलग ले वार्ड खोले के दिन सुझाव। अउ प्रदेश म अब तक 24,000 ले जादा कोरोना संक्रमित मरीज मन ठीक होके लहुटिन घर। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।